वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ गङ्गणपतये नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः।
गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मङ्गलमूर्ति मोरया गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मङ्गलमूर्ति मोरया ॐ गङ्गणपतये नमो
श्रीमूलेश्वराय नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः बल्लाळेश्वर नमो नमः मङ्गलमूर्ति मोरया गङ्गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मङ्गलमूर्ति मोरया गङ्गणपतये
श्रीमूलेश्वराय नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः कल्लाळेश्वर नमो नमः मङ्गलमूर्ति मोरया गङ्गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मङ्गलमूर्ति मोरया गङ्गणपतये
This channel is lovingly dedicated to Sanatan Dharma and its eternal followers. Our purpose is pure, to share devotion, positivity, and spiritual music that connects the soul. If you felt peace, calm, and rejuvenated in this musical journey, please like, share, and subscribe for more divine content. And don't forget to press the bell icon to receive our daily Aarti Darshan shots from temples across India. Har Har Mahadev, Jai Shri Ram.